सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। सो राखी जी परंपरा उहो वरी जेको आशीर्वाद जे रूप में हलंदी आहे, जेको हिफाज़त ऐं आशीर्वाद जी शुरूआत थी, जंहिंजे करे राखी खे भाउ भेण में अहमियत मिली। उहा उते मिली जॾहिं भॻवान कृष्ण पोइ शशुपाल यज्ञ में आयो पांडवन जे में, भॻवान कृष्ण वियो। शशुपाल जी भॻवान सां दुश्मनी हूंदी, कुझु बि घटि वधि ॻाल्हाईंदो। हाणे घर वारा सभु भॻवान सां प्यार कंदा। जॾहिं नंढो ई हुयो पंहिंजी आङुर हुई, उनखे भई जेको माना ठीकु तॾहिं थींदो त जंहिंजे ॾिसण सां हे ठीकु थींदो उहो ई हिन जो क़तलु कंदो, जो बंदि कंदो। ऐं जेको साम्हूं अचे सो ओड़ो जे ओड़ो, मुंहिंजो आंग वधीयल। जीअं भॻवान कृष्ण आयो हुनखे ॾिने त उनजो उहो ठीकु थी वियो। हाणे माना कृष्ण हुनखे मारींदो। उनजी माउ ॾाॾी सभु चयोसि, चए इनखे तूं माफ़ कर, हे जेको बि कंदो, छो मरदो तॾहिं सिधी सही ॻाल्हि आहे, वॾो थी तोसां ख़राबी कंदो ई कंदो, तो जीअं थो तॾहिं मरदो। इन करे तूं हिनखे गुनाह माफ़ कर जेको बि हुजे। मां चयो मां 100 गुनाह माफ़ कंदोमांसि, 100 खां अॻिते वधियो पोइ न छॾींदोमांसि। ऐं हो बि हुनखे सदाई जाथे मिलंदो हो, जेतिरो घटि वधि थींदो हुन सां ॻाल्हाईंदो हो, तमामु घणो गंद कंदो हो, भॻवानु जाथे मिलेसि। ऐं हर दफ़े जेतिरो ई ॻाल्हाईंदो हो 100 खां घटि। जंहिं महिल यज्ञशाला में सां घटि वधि ॻाल्हाइणु शुरू कयो कृष्ण सां, पोइ हिन ॻणणु शुरू कयोसि, 1 2 3 4, रोकींदो आयुसि। हाणे रोक 80 थिया थी, 90 थिया थी, 100 खां वधे न छॾींदो मांइ। ऐं हुन बि चयोसि, तूं मूंखे छा कंदे अहंकार में। ऐं पोइ जीअं 100 खां वधियो, 100 क्रॉस कए, ऐं हुन पंहिंजो सुदर्शन चक्र छॾियो। जीअं सुदर्शन चक्र जाते आयो छॾियईंसि, पोइ शशुपाल जी मुंडी हुते जो लाहे छॾियईं। जॾहिं सुदर्शन चक्र वापसि वरी हुनजे उङुरी ते आयो त उन में भॻवान कृष्ण खे थोरो कट अची वियो, रत वही। तो द्रौपदी हिकदमि पंहिंजो कपिड़ो फाड़े करे उनजी आङुर खे ॿधो, पंहिंजो पलो फाड़े करे उनजी आङुर खे रत बंदि कई। ऐं जीअं हुन रत बंदि कई, इहो हुन राखी करे वरितो अथई, पंहिंजो पलो पंहिंजो धाॻो ॿधो अथई। त पोइ मोट में जॾहिं कौरवन जी सभा में द्रौपदी जो चीर हरण थियो, मुंहिंजा कपिड़ा लाहिण जी कोशिशि कई वई, त पोइ उन राखी जे बदिले हुन जी हिफाज़त तौर कपिड़े में कपिड़ो ॾींदो आयो, कपिड़े खे वधाईंदो वियो, कपिड़े खे वधाईंदो वियो। जेका हुनजी हिफाज़त कई, उहो दुशासन जहिड़ो ज़ालिम ऐं ताक़तवर तव्हांजो कपिड़ो छिकींदे छिकींदे उहो बेहोश थी किरी पियो। त इन करे उन ॾींहं खां वठी पोइ राखी जो भाउ ऐं भेण जो मज़बूत तहिवार शुरू थियो। त भेण आशीर्वाद ॾींदी आहे ऐं भाउ उनजी इज़त जी हिफाज़त कंदो आहे, हर जॻह हर मोड़ ते हुन सां चङो थी करे हलंदो आहे, बहितर थी करे हलंदो आहे। यानी उहो प्यार ऐं पवित्रताई जो तहिवार थियो। इन करे अॼु ताईं असां ॾिसंदा आहियूं कॾहिं बि। ڪنهن جي نظر، ڪنهن جي نيت کي ڪوئي غلط سمجهندو آهي ته پوء ان کي چيو ويندو آهي بس ان کي راکي ٻڌ معنيٰ سڀ ختم، ڀئي هاڻي اڄ کان پوء نظر ۽ نيت پوتر ٿي وئي، اڳتي ڪجهه به نه ٿيندو. ان ڪري هي پوترتا ئي پيار، پريم، محبت، آشيرواد ۽ مضبوطي جو تهوار آ. ته راکي کان بعد نظر، نيت، سوچ سڀ ڪجهه بهتر ٿي وڃي. راکي واري ڏينهن ڌرم، انسانيت، چڱائي سڀ ڪجهه مضبوطي سان هلي اسان کي آشيرواد اهڙي ملي. تنهن جي ڪري راکي جو تهوار هر هڪ ملهائيندو آهي. ڪي ڏياري ملهائيندا آهن، ڪي هولي ملهائيندا آهن، ڪي نه ملهائيندا آهن، ڪنهن جي اڳ پوء هوندي آهي، ريت رواج رسم جيڪي تهوار آهن، پر راکي تي ڪو به فرق نه هوندو آهي، راکي کي سڀ هڪ جهڙو ملهائيندا آهن. ڀئي اسان پنهنجو ڌرم، اسان پنهنجي اصولن، اسان پنهنجي انسانيت، اسان پنهنجي پوترتائي، چڱائي سان هلنداسين. ۽ راکي ڀاء ڀيڻ جو ضرور نه هوندو آهي. وڏن کان به رڪشا سوتر ٻڌايو ويندو آهي، براهمڻن کان به ٻڌايو ويندو آهي، گرن کان به ٻڌايو ويندو آهي. ڪي پوڄا پاٺ هون يگ به ٻڌو ويندو آهي. ڪڏهن ڪنهن مندر ۾ ويندا آهيون تڏهن به ڪلائي تي ٻڌو ويندو آهي. هر جڳهه تي اهو هلندو آهي. ان جو مقصد اهو هوندو آهي ته آشيرواد تون پنهنجي اصولن تي، ڌرم جي اصولن تي، چڱاين تي قائم رهو ۽ هو به چوندا آهن ته مان هتي مضبوطي سان قائم رهندم ان ڪري موٽ ۾ ڪوئي نه ڪوئي ڀيٽ ضرور ڏيندو آهي. پوء جيتري جنهن جي پهچ هوندي آهي اهو پنهنجي ڀيٽ ڏيندو آهي. ۽ ڀيٽ ڏيڻ جو مقصد پئسا ڏيڻ نه هوندو آهي پر ڀيٽ ڏيڻ جو مقصد يقين هوندو آهي ته اڄ کان بعد مضبوطي سان مان توسان ايترو بهتر هلندم هر چيز کي چڱي نموني سنڀاليندو هلندم. ان ڪري رڪشا ٻنڌن چيو ويندو آهي. ٻنڌڻ جو مقصد صرف ٻڌڻ ناهي، رڪشا جو مقصد آهي حفاظت. ڌرم جي حفاظت، انسانيت جي حفاظت، پوترتائي جي حفاظت، نظر نيت جي حفاظت، چڱائي جي حفاظت ۽ ٻنڌن جو مقصد آ ڀئي اڄ کان بعد مان ان ٻڌجي رهندو مان ڪڏهن به هلندم نه پنهنجو پاڻ کي ختم نه ڪندم يا ته مضبوطي سان عمل ڪندم. ٻنڌن جو مقصد آ ان ٻنڌن ۾ مضبوط ٿي رهان.